न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। दुर्ग मोहन नगर अउ भिलाई नगर पुलिस ह दू अलग-अलग जगह ले गांजा तस्कर ल करिस गिरफ्तार। लगभग 19 किलो के गांजा जब्त। आरोपी म दू जीआरपी के जवान घलो हे शामिल, जेन तस्कर मन ल करत रहिस गांजा सप्लाई। चंद्रपुर म व्यापारी के घर होए चोरी मामला म सक्ती पुलिस ल मिलिस सफलता, 50 लाख चोरी के खुलासा, चार आरोपी गिरफ्तार। त एती चोर मन सक्ती म व्यापारी के घर म लगाइस 35 लाख के चपत, सीसीटीवी खंगालत हे पुलिस। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के ग्राम अमेरा स्थित शुभम ट्रेडर्स दुकान म लगिस भीषण आगी, 50 लाख के सामान जल के होइस राख। फायर ब्रिगेड के टीम घंटों मशक्कत के बाद आगी म पाइस काबू, जांच म जुटिस पुलिस। कोंडागांव म एक युवक के सुसाइड के लाइव वीडियो आइस आघू। युवक ह चलत बस के पाछू टायर के नीचे कूद के दिहिस जान। ईरा गांव निवासी युवक पारिवारिक कारण ले रहिस परेशान। सीसीटीवी म घटना कैद। रायपुर के दलदल सिवनी इलाका म होइस गैंगवार। आपस म भिड़िस 10-12 युवक के ग्रुप। दू युवक ल सड़क म दौड़ा के मारिस चाकू, एक के मौका म मौत, दूसर अस्पताल म टोरिस दम। जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म मंथली टिफिन के पइसा नइ देहे म टिफिन सेंटर संचालक दोस्त मन संग मिल के मजदूर के हाथ पैर बांध पाइप अउ डंडा ले बेरहमी ले करिस पिटाई। पीड़ित के शिकायत म केस दर्ज। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र के ग्राम लखोदना चंगोरी के पुष्कर पेट्रोल पंप लूटे के इरादा ले गोलीकांड करइया राजस्थान के मास्टरमाइंड समेत तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एसएसपी पत्रकार वार्ता म करिस खुलासा। बिलासपुर तिफरा ओवरब्रिज म ट्रक मन ल रोक के बीच सड़क म युवक मन के डांस करे के वीडियो जम के होवत हे वायरल। युवक मन के हरकत ले परेशान होइन शहरवासी। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। राजधानी म कबीर नगर थाना इलाका के हीरापुर ले नशीला हेरोइन ड्रग के साथ अंतर्राज्यीय तस्कर ल करे गइस गिरफ्तार। पंजाब निवासी आरोपी हरभजन सिंह कना ले 2 एमजी हेरोइन होइस जब्त। बिलासपुर मस्तूरी सीईओ कुमार सिंह लहरे ह विभिन्न पंचायत म चलत योजना के करिस औचक निरीक्षण। लिमतरा के आश्रित ग्राम खपरी अउ जयराम नगर म सामुदायिक डबरी निर्माण कार्य, शौचालय, तार नाली म कार्यरत मजदूर मन ले लिहिस जानकारी। मजदूरी मूलक कार्य के उपलब्धता के संबंध म दिशा निर्देश देत जल्द कार्य पूरा करे बर सचिव अउ रोजगार सहायक ल दिहिस निर्देश। बेलटुकरी अउ बेदपरसदा म स्व सहायता समूह के महिला, राजीव युवा मितान क्लब के लोगन ले करिस चर्चा। सक्ती जिला म मिलावटी फर्नेस ऑयल के मामला अब पकड़े लगिस तूल। मामला के मुख्य सरगना कांग्रेसी नेता ल बचवइया पुलिस ऊपर बीजेपी नेता गुरुपाल सिंह भल्ला करिस हमला। पुलिस के कार्यप्रणाली ऊपर सवाल उठात जांच के करिस मांग। छत्तीसगढ़ म आरक्षण ल लेके मचे बवाल नइ लेवत हे थमे के नाव। उहें दूसर कति 55 प्रतिशत आरक्षण ल लेके मांगे गए स्टे ल सुप्रीम कोर्ट करिस खारिज। कोर्ट ह ये याचिका ऊपर सब्बो पक्ष ले जवाब प्रस्तुत करे के दिहिस आदेश। 22 मार्च के अगला सुनवाई के निर्णय। रायपुर समेत छत्तीसगढ़ म मौसम ह एक बार फेर लिहिस करवट। प्रदेश के कई हिस्सा म बिहनिया ले होइस तेज बरसा, त प्रदेश के कुछ जिला म छाए हे हल्का बादल। राजधानी म धूप छांव के सिलसिला जारी। मौसम विभाग के अनुसार अवइया कुछ दिन तक मौसम अइसनहे बने रहे के आसार। प्रदेश म धान खरीदी के मामला म कांग्रेस थपथपावत हे अपन पीठ। ये मामला म भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव तीखा प्रतिक्रिया देवत कहिस, धान खरीदी के सबो पइसा केंद्र के अउ मुफ्त के चंदन घिसत हे कांग्रेस। धान खरीदी के 90 प्रतिशत राशि केंद्र के, त कांग्रेस सरकार कोन बात के लेवत हे क्रेडिट? धमतरी के नगरी स्थित शीतला मंदिर म बीते रात अज्ञात चोर मन बोलिन धावा। माता के चांदी के छत्र, दान पेटी म रखे रुपया अउ चांदी के अन्य सामान करिन पार। नगर व्यवस्था समिति द्वारा नगरी थाना म दर्ज कराए गई शिकायत। अज्ञात चोर मन मंदिर ले लगभग 1 लाख रुपया के सामान करिन पार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।